जोही में बरसात तबाही मचाए छड़ी, सवें कच्चा घर डही पट थी विया आहिनि। बरसात मुतासिर बेयारो मददगार बणियल आहिनि। इंतजामिया वाहर न कई। उन हवाले से अपडेट करियो आहे जोही मां धरती टीवी जो रिपोर्टर जान मोहम्मद काडई। ॿियो महीनो आहे, बरसाति हले थी। 2 महीननि में असांखे को न राशन मिलियो आहे, न टेंट मिलियो आहे। जागियूं सभु किरी विया आहिनि। असांजी सर्विस करण जे लाइ केरु तयारु न आहे। जेके मिलण के मिलनि था, ग़रीब जेके बि आहिनि। हुस्नाबाद कॉलोनी जा माण्हू, सॼे शहर जो पाणी हुस्नाबाद कॉलोनी में आहे। असां सां ज़ुल्म आहे। टेंट बि कंहिं ग़रीब खे न मिली आहे, न कली मिली आहे। असांखे अफ़सोस सां चवणो पए थो त असांजी कॉलोनी में ग़रीब जेके आहिनि, राति जो मींहुं पए थो त उहे निकिरी अची रोड ते वेहनि था। हींअर ॾींहं जो पए थो त रोड ते अची निकिरी वेहनि था। घर भी किरियल आहिनि। टोटल असां पानी में वेठा आहियूं। असांजा बचड़ा भी पानी में आहिनि। हिन महिल बि असां खटोला टंगे उन्हनि ते बचड़ा वेहारे उन जे हेठां वेठा आहिनि। असांजो हाली सर्वे करे ॾिसनि, असांजा बचड़ा पानी में आहिनि। असां चाड़ ॿार जे लाइ, मानी राशन जे लाइ, हर शइ लाइ परेशान आहियूं। असांखे का सहूलियत कोन्हे। ऐं असांखे घर दर असांजा टई विया आहिनि। न को असां वटि तंबू आहे, न को पाल आहे, न कली आहे, न राशन पाणी आहे। मज़दूरी जा हाल बि कोन आहिनि। बरसाति 2 महीनो आहे, बरसाति बीहे कोन थी। किथां राशन पाणी अचे? बचड़ा नंढड़ा बुख ते वेठा आहिनि। असांखे वॾो नुक़सान पियो आहे, पर असांजो को बाज़ारो कोन थियो आहे। हिन महिल ताईं असां पंहिंजा बुखनि ते बचा विया आहियूं। असां ताणी हिन महिल न को आयो आहे, न वियो आहे, न छा न थियो। जान मोहम्मद पौड़ असांजे वार्ड में सिटी ते सदर आहे।